लेकिन हमारे बहनन के शादी होता पवनवा हो ना पहुंची। बीते दिन पावर स्टार पवन सिंह गई रहन बलिया जिला, जहाँ उनकर ससुरारी ह, जहाँ ज्योति सिंह रहेली। भैया के एगो प्रोग्राम रहे जौन की रहन गोपाल राय प्रोग्राम के मैनेजमेंट कैले रहन, जौन की हर साल करलन। पवन भैया हर साल जालन, लेकिन हर साल चर्चा में न रहेला। लेकिन इस बार जौन बाटे गढ़ा जिला, इस बार इतना चर्चा में बानू कि पावर स्टार गइलन। तो भैया जानते बा जब पावर स्टार पवन सिंह चल जाई जहाँ, तो का हुई। गोपाल राय पवन भैया के इन्विटेशन दिलन कि आप आइए एक बार इसमें यहाँ से, कि कहे कि पावर स्टार वो जाकर स्टेज पे कहत रहन कि 32 साल से हम गाना गावत नहीं, 32 साल से गाना गावत पावर स्टार। और जाके कहलन आ 1001 कन्या के शुभ अपन हाथों से विवाह करवैलन। सबसे खुशी की बात ई बा कि पावर स्टार पवन सिंह जौन की एक बहुत बड़ा का हस्ती बढ़न, उनकर दिमाग में आयल कि हाँ कुछ न कुछ पुण्य कमाइल चाहे, कुछ न कुछ पुण्य कमाइल जाओ। लेकिन कमैलन पुण्य पवन भैया जाके